वेस्ट ऑफ मनी लगथे, मतलब पैसा। हाँ संगवारी हो, खुशी के पापा हवा का चीज ला हे, ओमन ला अपना देखात, मोर मामा के बेटा हवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। तो संगवारी हो, देख सकत हा सिलेंडर वाला भैया आहे, ओ दिन मैं हा सिलेंडर भरवा रहे हूँ, लेकिन वह थोड़ा पचके वाला रहिसे, तो आज मैं हा चेंज करके दूसरा लेत हूँ संगवारी हो। वो खुशी हवा का करे हवा कल शाम के, ओला मैं आप मन ल दिखात हूँ। देख सकत हा संगवारी हो, खुशी हवा कल के का हाल करे हे मनी प्लांट के। अदरक चाय पत्ती नजर आत हे आप मन ल। अदरक हे, अदरक। चाय ला डाले हे, गरमा गरम चाय ला डाले हे भाई। ज्यादा बन गे रिहिस हे त ढकेल दीस। शाम के कल बनाइस हवय। अउ ज्यादा बन गे त एमा ढकेल दिस। अइसे लइका हे पूरा एती ह। रात कन पानी कस दिखत रहिस हे, सुखिस त पता चलिस हे, पूरा जल गे मोर मनी प्लांट ह। लइका हे ना, पड़िस हे ओला। ओए ह, अहू ल मारिस एकर दादा, काहे के पैसा बरोवत रहिस हे। चिल्हर कहाँ के पहाय हे? रोज के रोज चिल्हर अपन ओती जाके करवाना चाहिए मन ल ना। कइसे? ओती जाके चिल्हर नहीं करवाए। हे, दुकान में खाई रहा तो चिल्हर मिली, स्कूल नहीं गए हे। रोवत, इतना ज्यादा रोवत रहिस हे, कुत्ता कहीं के। संगवारी हो, मैं नहा डारे, पूजा वगैरह भी करा रहे हो और लाडो भी करा रहे पूजा ना लाडो। ये बदमाश वो पानी में दिन भर खेलथे आके ऊपर में, तो गंदा हे पानी हे, बात नहीं माना हे, मच्छर वो मरवा दे। सब में पानी डाले हंव, अभी लेके आए हंव, नहा के आए हंव तो। अउ ये बुके देख सका, सूख गया, लाडो पटक पटक के ओती बर तोड़ दी हे। अब बुके मोला ना पसंद हे, लेकिन ना वेस्ट ऑफ मनी लगथे, मतलब पैसा बर्बाद हो जाथे, सूख के फेंका देथे, कोई मतलब के नहीं रहे। ओकर ले अच्छा कुछ अउ दे दे, वो ठीक रहिथे। चूड़ी वगैरह, सिंदूर, टिकली, ये सब देना हे तो गिफ्ट बा। लाडो, ये देखो, गुलाब भाई करा झर्रा हेवय, अउ सेवंतीन वाला, व्हाइट वाला ला, अउ पानी म करे हेवय। अउ महादेव, ना लाडो, ये दे गुलाब, ये दे, पगली लाडो हवा, ये लाडली, ये दे। एक ठे खुशबू, एक ठे खुशबू नहीं आत हे, अजीब से आत हे। सब डुप्लीकेट आथे। अब खाना खाबो ना लाडो, देख फिर पानी में जात हे, बहुत बदमाश हे, देखत हवा, देखत हवा, देखत हवा, पानी में देखत हवा कैसे करत हे। एती ला अंजोर नहीं आए, एती ला आहे अंजोर। हाय, नहाबे त अब अच्छा लगथे, शांति मिलथे शरीर ला। ना लाडली, भातू खाबो ना लाडली। तो संगवारी हो, हमन खाना खा लेथन, 11:30 हो गे अभी। लइका मन भी आ जाहे थोड़ा देर में। ना लाडो, थोड़ा टाइम में खाहूँ, अभी नहीं खाहूँ। ये 11:30 हो गे, 12 कन बजे खाहूँ। ना लाडली। हाँ संगवारी हो, खुशी के पापा हवा का चीज ला हे, ओमन ला अपना देखात, मोर मामा के बेटा हवा का भिजवाए, अपन दिखात हूँ। फिर भुला जात हूँ, अभी याद आइस हवय। ए, चल तो लाडली घुस तो पति। एकरा दिखाबो। ये दे। पटकर पूरा भर देख सकत हव। ओ बैग ला लाबे जा लाडो, वो वाला बैग ला लाबे जा। जा ना लाबे जा ना, जा लेके आबे जा। ओकर सेठ हवा दिए हवय। ना लाडो। इसे रख देता मोबाइल ला पहले। देख सकत हव, खुशी के लिए हवा। मैं संगवारी हूँ मन, काहे के बर्थडे वगैरह में गिफ्ट वगैरह पास हो है ना, कोई को हम ऐसा नहीं, पन्नी में भरा दे से देख सकत हव। इतना प्यारा है यार, मोर फेवरेट कलर। मस्त है। ये मोर पर्स ह, ऐसे ऐसे हवय, तेन ह खराब हो गए हे, फिर भी चलात हव, मार्केट लेके जात हव, देखे हो, बहुत पुराना है, बहुत पुराना, मतलब खुशी हवा हो रहिस या नहीं हो रहिस, मोला याद नहीं है, शायद ही हो रहिस है। लेहा करत रहे मैं, हटा के लेकिन नहीं मिले। अब नहीं जाना लाडो। यार, अभी मस्त है। यार, मार्केट जाए बर कर है। बहुत सारा लारिस रहे, अउ लड़की मन जो काम करथे, ओला मन लगी दिस रहे। लाडो, कर। पिंजरा के बट्टी कर। खुशी के पापा बोले रहिस रहा, भाई लेके आ रहिस रहा ओकर दुकान। सब कितना ज्यादा भरे हवे ना लाडो। कोन करिस भाई? हाँ, कैसे? मैं नहीं कहे, हाँ। हाँ। खाना कैसे आगू ले? कैसे? मैं आए हूँ नीचे तक। कोन करिस बेटी? कोन खानिस हे? कोन खानिस हे? ओही में डालिस हे भाई, ओही में डालिस हे भाई। कोन डालिस हे? हाँ, हो तो कोन डालिस हे? डालिस कोन हे? दीदी डालिस हे? के भैया डालिस हे? कोन डालिस हे? खुशी हे? कैसे? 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 हाँ, हाँ। हाँ। ऐसे नागिन करत हे। गिद्दी ल कहिथच। ओ दे, आओ, ओ पतवा निकाल। रहन दे। लानी माता दी। हाँ। माटी ला। गिदाई। संगवारी हो, देख सकत ह बेंदरा मन ला। जुहा देखा दे, कतना सारा बेंदरा हेवय। पीपल म भी हे, टावर म भी हे। ए दे, नरियर ला। बर्तन लेके अभी मैं चढ़े हूँ ऊपर। इतना सारा फूल सब ला गिरा दिए हवय। देखत हव कइसे करत हे तेला। अत्याचार ला करत हे बेंदरा मनन। पूरा तुलसा ले ऊपर चढ़ चढ़ के गए हवय। सूखत हे तुलसा भी हा। ई कपड़ा धरे हे, काला धरे हे। अरे।